असां पहुता आहियूं अदलपुर जे माता मंदिर में। अचो त माता मंदिर जा दर्शन कयो। अचो माता जी दरबार तुंहिंजा दुख दूर थींदा। अचो माता जी दरबार तुंहिंजा दुख दूर थींदा। बर कदम तूं अचो बाज़ार तुंहिंजा दुख दूर थींदा। अचो माता जी दरबार तुंहिंजा दुख दूर थींदा। अचो माता जी दरबार तुंहिंजा दुख दूर थींदा। माता जी दरबार तुंहिंजा दुख दूर थींदा। अचो माता जी दरबार। अचो माता जी दरबार तुंहिंजा दुख दूर थींदा। अचो माता जी दरबार तुंहिंजा दुख दूर थींदा। अचो माता जी दरबार तुंहिंजा दुख दूर थींदा। अचो माता जी दरबार तुंहिंजा जय सदाराम। ये तो असां साईं हरिचलाल सां गॾु आयल यात्री या मुखी साहिबान पंहिंजूं या शेवा मंडल जेके बि आहिनि उनजो ख़ुशि शुक्र अदा कयूं। जय सदाराम। जय माता दी। पूज पंचायत आदलपुर, जय जोग माता सेवा मंडल आदलपुर, चंदानी सेवा मंडल आदलपुर, समादा सेवा मंडल आदलपुर, SSD मंडल आदलपुर जे तरफा आदलपुर जी शहरनि जे तरफा अखियुनि में थी वे छपर ढकिया तोखे ॾिसे न ॾे आन पता की पियो। साईं जन खे ताड़ियुनि जी गूंज में भलीकार भलीकार भलीकार। हिकिड़ी वेनती साईं जन जॻहियूं मां रखंदुसि त मां हिन वक़्तु हैदराबाद हिंदू पंचायत जो साईं हिसो आहियां। मां हैदराबाद हिंदू पंचायत जे तरफ़ां तव्हांखे वेनती आहे त आईंदा यात्रा में हैदराबाद खे बि शामिल कयो त जीअं उते हिन वक़्तु हैदराबाद सिंध जो ॿिए नंबर ते वॾो शहर आहे। उते काफ़ी हिंदू सेटल थी चुका आहिनि।
असांजो हिकिड़ो पंचायती माण्हू तव्हां वफ़द में तो इंडिया में मिलियो शंकर लाल जंहिंजो नालो, हुन मूंखे इहा ॻाल्हि ॿुधाई त जेको आहे साईं जन वटि इहो पैगाम रखिजो त असांखे हैदराबाद में जेको आहे टाइम ॾियो। उन खां पोइ साईं जन खां हिकिड़ो आशीर्वाद इहो वठंदासीं त असां हिकिड़ो आयल महिमाननि लाइ सिंध जी सकाफ़त जे हवाले सां हिकिड़ो ॾींहुं आहे जेको हाणे हले थो पियो। आयल महिमाननि लाइ हिकु अजरक जो तोहफ़ो रखियो आहे जेको सॼनि महिमाननि खे ॾिनो वेंदो। उहे पाण ई अजरक ॾे हिकिड़े गीत ते हिकिड़ो माना टेबलो पेश कंदासीं जेको साईं जन इजाज़त ॾींदा त उहो गीत ते डांस थींदो। महिरबानी। दुर्गा भवानी जी जय, भगवती माता हिंगलाज देवी जी जय। इन पवित्र स्थान योग माता जो जयकारो। सदाणी पंचम जोत पूज माता साहिब हासी देवी जन जी जय। सभिनी देवियुनि खे, पवित्र नदियुनि खे, मातृशक्ति खे, कन्या मंडल खे वॾे सिदक सां प्रणाम करूं था। उन्हनि सभिनी जी जय थिए त असांजे धर्म जी जय आहे, छो जो इहो ई दैवीय प्रताप, इहो ई मातृशक्ति जो जयकारो सभिनी खे जोड़ींदो आहे। असां वॾा शुक्रगुज़ार आहियूं बड़ा धन्यवाद है, आभार है, बड़ी मेहरबानी है पाकिस्तान सरकार की और इस सिंध शासन की जो जत्थे को सदानी दरबार हयात पितापी के आदि स्थान मंदिर के अलावा हमारे सनातन धर्म के कृष्णकालीन मंदिरों के दर्शन की भी परमिशन दे रखी है। तो उन्हीं कड़ी में अज असां हिन प्राचीन अति प्राचीन योग माता के मंदिर में दर्शन जे लाइ पहुता आहियूं। हितां जी पूज पंचायत, माता मंडल ऐं औकाफ खाते खां आयल फराज साहिब, इन्हनि सभिनी जो खोड़ खोड़ धन्यवाद है। तव्हांजी शाबाशी, तव्हांखे शाबाशी है। प्यारी संगत, अभी आपको आदरणीय महामंडेश्वर साध्वी मैत्री गिरी जी ने माता की महिमा के बारे में बताया कि उनकी कृपा अति आवश्यक है, क्योंकि वे ही ऋषियों मुनियों की जननी है। परमात्मा भी शक्ति को ही पूजता है, परमात्मा ही भी शक्ति को पूजता है। यह प्रकृति भी शक्ति स्वरूप है। असांजे सनातन में चाहे भूमि हुजे यानी धरती हुजे, जन्म ॾियण वारी माँ हुजे, जन्म स्थली हुजे, उहा सदाई माता जो रूप हूंदा आहिनि। असां सनातनी पंहिंजी माता खे जेतिरो पूॼंदा आहियूं ओतिरो उन भूमि खे बि पूॼंदा आहियूं। तंहिं करे असां पंहिंजे भारत जे भूमि खे माता बि चवंदा आहियूं। पाण सभई उन नगर के भी सदाई हृदय में धारण कंदा आहियूं, जंहिंजो जाते जाते जन्म थियल हूंदो आहे, छो जो उहा असांजी जन्मभूमि आहे। इन कड़ी में असां वॾे दिल सां हिन पाकिस्तान जी भूमि के भी वॾो पवित्र, अति पवित्र चई सघंदा आहियूं, जाते असांजा वॾा जाया, जाते अहिड़ा ऐतिहासिक प्राचीन देवी देवताउनि जा मंदिर आहिनि। इहे सदाई पूजनीय आहिनि। त इहा सॼी धरती नालो जड़ो अदस पाकिस्तान, वैसी ही पवित्र भूमि है। जैसा नाम है पाकिस्तान, वैसी ये पवित्र भूमि है। यहाँ पूरा आदि समय से सतयुग से चला आ रहा वह अद्भुत संगम है, जहाँ पर अवतारों ने, ऋषियों मुनियों ने तो जन्म लिया, कृपा बरसाई, पर अपने जाने के बाद भी उन्होंने ऐसे ऐसे अंश यहाँ पर दिए, ऐसे ऐसे स्थलियाँ दी जहाँ पर लोगों का सदैव कल्याण होता रहता है। उनके आने से उनके दुख दूर होते रहते हैं, उनकी श्रद्धा, उनका विश्वास बढ़ता रहता है और फिर हम सब लोग एक हो जाते हैं। देवी देवताओं में ऐसी शक्ति होती है कि जहाँ पर जाने से हम सब एक हो जाते हैं, सबके दिल में उमंग और खुशियाँ आ जाती है।
इसे ही परमात्मा कहा जाता है, इसे ही धर्म कहा जाता है। धूणी वाले दातार जी अष्टम जोत सतगुरु साईं गोविंद राम साहब जन ने जत्था आरंभ कराया प्रोटोकॉल एग्रीमेंट के तहत, यानी धार्मिक स्थान की यात्रा। उन्हीं कड़ी में चाहे हित जाते पाण आया आहियूं, सिर्फ कुबी रूपी मंदिर हुयो, ॿियो हिते कुछ भी न हुयो। उहे तंहिंमहिल पाण परी अरोड़ हलंदा थे। अरोड़ भी माता जो काली माता जो मंदिर है, उते भी पहिरों कुछ न हुयो। पर जथन जे अचण वञण सां अॼु उते रंग लगा पिया नी। इहा भक्तन जी जय है। इहो ई पंहिंजो भाव है कि असां आस्थाननि ते वञूं, उते कृपा है। उते जीअं जीअं पाण वेंदासीं उहे उतों जो दैवीय स्थल, उतों जा स्थान जागृत थी वेंदा नी, जागृत हूंदा नी। पर जंहिंमहिल भक्त वेंदा त भक्तन जो कल्याण थींदो। ऐं कल्याण जी मायना ई इहो आहे कि जाॾे काॾे मंगल भलो थी वेंदो आहे, तरक्की थी वेंदी आहे। परमात्मा जे दर वञण तां, संत महात्माउनि जे संग करण सां खुशहाली ईंदी आहे। धन सां, बल सां, यश सां, स्वास्थ्य सां। इन्ही खे ही परमात्मा पंहिंजे आस्थाननि जे रूप में इन जगत जो कल्याण कंदो आहे। तो इतिहास अनुसार भगवान श्री कृष्ण जे अवतरण जे टाइम ते जंहिंमहिल 8वें गर्भ में भगवान ने अवतार धारण कयो, सप्तम गर्भ में 7वें गर्भ से जो शक्ति उत्पन्न हुई थी, उसे जब कंस ने पछाड़ने के लिए हाथ ऊपर किया और उस को नीचे जमीन पर पटकना चाहा, तो वह दैवी शक्ति उनके हाथ से छूट के ऊपर आकाश में चले गई। और वहाँ से आकाशवाणी हुई कि ये ना है। इतिहास एतिरो ही आहे योग माता जो कि उहा योग शक्ति आकाश मार्ग में अलूप थी वई ऐं आकाशवाणी थी कि भाई तुंहिंजे मारण वारो अवतार प्रकट थी चुको आहे ऐं तुंहिंजो खात्मो निश्चित आहे। तीअं आकाशवाणी का पश्चात उन्हीं माता जा 2 अंश किरिया। हिकिड़ो हिते योग माता मंदिर के रूप में अदलपुर शहर में, ॿियो दिल्ली वटि आहे छतरपुर मंदिर में एक अंश उते किरियो हुयो। इन्हीं रूप में संक्षिप्त इतिहास की जानकारी है कि ये उन्हीं जय सदाराम। मां पहिरों दफ़ो सिंधी में मुझे अचण थियो। अचण खां पहिरियां दिमाग में जाम ॻाल्हियूं हुयूं, कीअं रिस्पॉन्स मिलंदो, कीअं ट्रिप रहंदो। पर जंहिंमहिल हिते आयासीं, जीअं पाकिस्तान में असां बॉर्डर क्रॉस करे एंट्री कईसीं, एतिरो प्यार, एतिरी मोहब्बत मिली आहे असांखे लॻे ई नथो असां ॿियो किथे पहुता आहियूं। ईअं लॻे थो हिकु घर मां निकिरी ॿिए घर में आया आहियूं।